श्रीवरदनारायण स्तोत्रम् पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालनतत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युत्प्रभायुतपयोधरसन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय सर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्धवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्त्यार्चिषे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईर्ज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कामोदकीधरसुदर्शननन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभीक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृतिव्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतवत्सलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणान्नतभाग्यराशि सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। भो पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं
नित्यं मदीयरसनाग्ररसाग्रणेऽस्मिन् नारायणाय बदरे पतये नमोऽस्तु। श्रीविष्णु विजयस्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनाम्ने नमः पुनः कौडवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यस्येन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मणेन रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारण न ते परं जीवनमजीव वैष यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्यैव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यविपक्वबुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदेवोकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनात् श्रवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीविष्णुपञ्जरिस्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। पुलस्त्य उवाच एतानि ते मयोक्तानि व्रतान्युक्तानि कामिभिः प्रवक्ष्याम्यधुना त्वेतत् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं
प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्य पद्मनाभामितद्युति यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तमा प्रतीच्यां रक्ष मे विष्णु भवन्तं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उतरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। सारङ्गमादाय च धनु रत्नं नारायणं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मन्त्रबोध्यं च पङ्कजं परिगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयं यज्ञसूकर चर्मसूर्यशतां गृह्य खड्गं चन्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्ति नृकेसरीं वैजयन्तीं परिगृह्य त्वं श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव अश्वशीर्ष नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य अन्तरिक्षे जनार्दनं मां त्वं रक्षाजित सदा नमस्ते त्वपराजिता विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामोह नमोऽस्तु ते करशीर्षाघ्रि सर्वेषु तथाष्टबाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां देव नमस्ते पुरुषोत्तमम् एतदुक्तं भगवता वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशेन कात्यायनी द्विजोत्तमः नाशयामास सा यत्र दानवं महिषासुरं नमरं रक्तबीजं च तथान्यान् सुरकण्टकान् पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालनतत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युत्प्रभायुतपयोधरसन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय सर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु व्यासोद्धवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्त्यार्चिषे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु
नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईर्ज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु कामोदकीधरसुदर्शननन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभीक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृतिव्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतवत्सलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणान्नतभाग्यराशि सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु भो पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीयरसनाग्ररसाग्रणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु श्रीविष्णु विजय स्तोत्रम् देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतां सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः नमोऽस्तु ते छत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनाम्ने नमः पुनः कौडवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यस्येन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मणेन रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारण
न ते परं जीवनमजीववैष यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्यैव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यविपक्वबुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्राम्बो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनात् श्रवणान् नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीविष्णुपञ्जरिस्तोत्रम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। पुलस्त्युवाच एतानि ते मयोक्तानि व्रतान्युक्तानि कामिभिः प्रवक्ष्याम्यधुना त्वेतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्य पद्मनाभामितद्युति यां यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तमा प्रतीच्यां रक्ष मे विष्णु भवन्तं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उतरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। सारङ्गमादाय च धनु रत्नं नारायणं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मन्त्रबोध्यं च पङ्कजं परिगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां यज्ञसूकर चर्मसूर्यशतां गृह्य खड्गं चन्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तीन्द्रकेसरीं वैजयन्तीं परिगृह्य त्वं श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव अश्वशीर्ष नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य अन्तरिक्षे जनार्दनं मां त्वं रक्षाजित सदा नमस्ते त्वपराजिता। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामोह नमोऽस्तु ते। करशीर्षाघ्रि सर्वेषु तथाष्टबाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां देव नमस्ते पुरुषोत्तमम्। एतदुक्तं भगवता वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशेन
कात्यायनी द्विजोत्तमः नाशयामास सा यत्र दानवं महिषासुरं नमरं रक्तबीजं च तथान्यान् सुरकण्टकान् पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालनतत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युत्प्रभायुतपयोधरसन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय सर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु व्यासोद्धवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्त्यार्चिषे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु गोविन्दमाधवमुकुन्दनितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईर्ज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु कामोदकीधरसुदर्शननन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभीक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृतिव्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतवत्सलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणान्नतभाग्यराशि सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु
भो पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीयरसनाग्ररसाग्रणीस्मिन् नारायणाय बदरे पतये नमोस्तु। श्री विष्णु विजय स्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतां सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनाम्ने नमः पुनः कौडवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्तिरूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यस्येन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मणेन रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारण न ते परं जीवनमजीव वैष यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्यैव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यविपक्वबुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदेवोकसः तुष्टोऽस्मि देवा भद्रं वो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनात् श्रवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्री विष्णु पंजरस्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। पुलस्त्य उवाच एतानि ते मयोक्तानि व्रतान्युक्तानि कामिभिः
प्रवक्ष्याम्यधुना त्वेतद् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं। प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्य पद्मनाभामितद्युति। यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तम। प्रतीच्यां रक्ष मे विष्णु भवन्तं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम्। उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। सारङ्गमादाय च धनु रत्नं नारायणं हरे। नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मन्त्रबोध्यं च पङ्कजं। परिगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां यज्ञसूकर। चर्मसूर्यशतां गृह्य खड्गं चन्द्रमसं तथा। नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तीन्द्रकेसरीं। वैजयन्तीं परिगृह्य त्वं श्रीवत्सं कण्ठभूषणं। वायव्यां रक्ष मां देव अश्वशीर्ष नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य अन्तरिक्षे जनार्दनं। मां त्वं रक्षाजित सदा नमस्ते त्वपराजिता। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले। अकूपार नमस्तुभ्यं महामोह नमोऽस्तु ते। करशीर्षाघ्रि सर्वेषु तथाष्टबाहुपञ्जरं। कृत्वा रक्षस्व मां देव नमस्ते पुरुषोत्तमम्। एतदुक्तं भगवता वैष्णवं पञ्जरं महत्। पुरा रक्षार्थमीशेन कात्यायन्ये द्विजोत्तमः। नाशयामास सा यत्र दानवं महिषासुरं। नमरं रक्तबीजं च तथान्यान् सुरकण्टकान्। पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय। लक्ष्मीवराय जनपालनतत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युत्प्रभायुतपयोधरसन्निभाय। मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय। सर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्धवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्त्यार्चिषे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त
नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईड्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कामोदकीधरसुदर्शननन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभीक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृतिव्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतवत्सलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणान्नतभाग्यराशि सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। भो पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीयरसनाग्ररसाग्रणेऽस्मिन् नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। श्री विष्णु विजय स्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतं सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनाम्ने नमः पुनः कौडवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यस्येन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मणेन रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि
त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वां क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारण न ते परं जीवनमजीववेश यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्यैव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यविपक्वबुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदेवोकसः तुष्टोऽस्मि देवा भद्राम्बो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनात् श्रवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्रीविष्णुपञ्जरिस्तोत्रम् शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। पुलस्त्य उवाच एतानि ते मयोक्तानि व्रतान्युक्तानि कामिभिः प्रवक्ष्याम्यधुना त्वेतत् वैष्णवं पञ्जरं शुभं। नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः। गदां कौमोदकीं गृह्य पद्मनाभामितद्युति यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः। हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तमा प्रतीच्यां रक्ष मे विष्णु भवन्तं शरणं गतः। मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उत्तरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः। सारङ्गमादाय च धनु रत्नं नारायणं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः। पाञ्चजन्यं महाशङ्ख मन्त्रबोध्यं च पङ्कजं परिगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां यज्ञसूकर चर्मसूर्यसतां गृह्य खड्गं चन्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तिन्द्रकेसरीं वैजयन्तीं परिगृह्य त्वं श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव अश्वशीर्ष नमोऽस्तु ते। वैनतेयं समारुह्य अन्तरिक्षे जनार्दनं मां त्वं रक्षाजित सदा नमस्ते त्वपराजिता। विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामोह नमोऽस्तु ते। करशीर्षाघ्रि सर्वेषु तथाष्टबाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां देव
नमस्ते पुरुषोत्तमम्। एतदुक्तं भगवता वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशेन कात्यायनी द्विजोत्तमः नाशयामास सा यत्र दानवं महिषासुरं नमरं रक्तबीजं च तथान्यान् सुरकण्टकान् पद्मासनाय मणिकुण्डलशोभिताय भास्वज्जटामुकुटमण्डितमस्तकाय लक्ष्मीवराय जनपालनतत्पराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। ध्यानस्थिताय सरसीरुहलोचनाय विद्युत्प्रभायुतपयोधरसन्निभाय मन्दस्मितेन्दुवदनाय चतुर्भुजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। सर्वाय तापशमनाय नतप्रियाय भव्याय भूतजनकाय सुरोत्तमाय सर्वाय सर्वदमनाय मनोहराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। व्यासोद्धवादिवरदाय दयामयाय ब्रह्मात्मज प्रमुखसन्मुनिसंस्तुताय श्रीशङ्करेण पुनराहितविग्रहाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। लक्ष्मीसुपर्णधनदार्जुनसेविताय सूर्यार्चिताय मरुतात्मजवन्दिताय भक्त्यार्चिषे नरसखाय सुखप्रदाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नन्दप्रियाय कपिलाय सनातनाय दक्षाय नैकसुखदाय गदाग्रजाय श्रीविठ्ठलाय हिमशैलवरे स्थिताय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोविन्द माधव मुकुन्द नितान्तकान्त नामप्रियाय सुलभाय कृपाघनाय सत्याय भक्तहितबोधपरायणाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। नित्याय सर्वगतये जगदीश्वराय मूर्ताय यज्ञपतये निरुपाधिकाय देवाय वेदमतये मितविक्रमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। गोपाय वीरविजयाय धराधराय बीजाय सुब्रतकराय महाधनाय ईर्ज्याय लोकगुरवे गरुडध्वजाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। कामोदकीधरसुदर्शननन्दकादि दिव्यायुधप्रहरणाय महाक्रमाय त्रैलोक्यमङ्गलकराय रमेश्वराय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। रामाय सत्यतरधर्मविदुत्तमाय प्राणाय बुद्धिकरणाय शुभीक्षणाय शुद्धात्मने करणकार्यकृतिव्ययाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। प्रेम्णा स्वभक्तजनवाञ्छितपूरणाय सन्दर्शितात्मवपुषे नतवत्सलाय स्निग्धप्रसन्नहसिताय हितोत्तमाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। स्पर्शेन दिव्यमृदुना करनीरजस्य संवर्धकाय चरणान्नतभाग्यराशि सञ्जीवकाय जनकाय च पालकाय नारायणाय बदरीपतये नमोऽस्तु। तेजोमयाय करुणामृतसागराय निष्कारणाय वरदाय च निस्तुलाय
कल्पद्रुमाय सुखदाय निरामयाय नारायणाय बदरीपदये नमोऽस्तु। भो पाहि पाहि भगवन् शरणागतं मां बुद्धिं स्थिरां कुरु सदैव मनः प्रसन्नं नित्यं मदीय रसनाग्ररसाग्रणेऽस्मिन् नारायणाय बदरीपदये नमोऽस्तु। श्री विष्णु विजय स्तोत्रम्। देवा ऊचुः नतास्म विष्णुं जगदादिभूतां सुरासुरेन्द्रं जगतां प्रपालकं यन्नाभिपद्मात् किल पद्मयोनिर्बभूव तं वै शरणं गता स्मः। नमो नमो मत्स्यवपुर्धराय नमोऽस्तु ते कच्छपरूपधारिणे नमः प्रकूर्मस्य नृसिंहरूपिणे तथा पुनर्वामनरूपिणे नमः। नमोऽस्तु ते छत्रविनाशनाय रामाय रामाय दशास्य नाशिने प्रलम्बहन्त्रे शितवासिसे नमो। नमोऽस्तु बुद्धाय च दैत्यमोहिने म्लेच्छान्तकायापि च कल्किनाम्ने नमः पुनः कौडवपुर्धराय जगद्धितार्थं च युगे युगे भवान् बिभर्ति रूपं तत्सुराभवाय निषूदितोऽयं ह्यधुना किल त्वया दैत्यो हिरण्याक्ष इति प्रगल्भः यस्येन्द्रमुख्यान् किल लोकपालान् संहेलया चैव तिरस्चकार स वै त्वया देवहितार्थमेव निपातितो देवधर प्रसीद। त्वमस्य विश्वस्य विसर्गकर्ता ब्राह्मणेन रूपेण च देवदेव पाता त्वमेवास्य युगे युगे च रूपाणि धत्से सुमनोहराणि त्वमेव कालाग्निहरस्य भूत्वा विश्वं क्षयं नेष्यसि चान्तकाले अतो भवानेव च विश्वकारण न ते परं जीवनमजीव वैष यत्किञ्च भूतं च भविष्यरूपं प्रवर्तमानं च तथैव रूपं सर्वं त्वमेवासि चराचराख्यं न भाति विश्वं त्वदृते च किञ्चित् अस्तीति नास्तीति च भेदनिष्ठं त्वय्यैव भातं सदसत्स्वरूपं ततो भवन्तं कथमोऽपि देव न ज्ञातुर्महत्यविपक्वबुद्धिः ऋते भवत्पादपरायणं जनं तेनागता स्मः शरणं शरण्यं। व्यास उवाच ततो विष्णुः प्रसन्नात्मा उवाच त्रिदिवौकसः तुष्टोऽस्मि देवा भद्राम्बो युष्मत्स्तोत्रेण साम्प्रतं य इदं पठेद्भक्त्या विजयस्तोत्रमादरात् न तस्य दुर्लभं देवास्त्रिषु लोकेषु किञ्चन गवां सत्सहस्रस्य सम्यक् दत्तस्य यत्फलं तत्फलं समवाप्नोति कीर्तनात् श्रवणान्नरः सर्वकामप्रदं नित्यं देवदेवस्य कीर्तनम् अतः परं महाज्ञानं न भूतं न भविष्यति। श्री विष्णु पंजरिस्तोत्रम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं।
पुलस्त्युवाच एतानि ते मयोक्तानि व्रतान्युक्तानि कामिभिः प्रवक्ष्याम्यधुना त्वेतद् वैष्णवं पञ्जरं शुभम् नमो नमस्ते गोविन्द चक्रं गृहसुदर्शनं प्राच्यां रक्षस्व मां विष्णो त्वामहं शरणं गतः गदां कौमोदकीं गृह्य पद्मनाभामितद्युति यां यां रक्षस्व मां विष्णु त्वामहं शरणं गतः हलमादाय सौनन्दं नमस्ते पुरुषोत्तमा प्रतीच्यां रक्ष मे विष्णु भवन्तं शरणं गतः मुसलं सातनं गृह्य पुण्डरीकाक्ष रक्ष माम् उतरस्यां जगन्नाथ भवन्तं शरणं गतः सारङ्गमादाय च धनु रत्नं नारायणं हरे नमस्ते रक्ष रक्षोघ्न ईशान्यां शरणं गतः पाञ्चजन्यं महाशङ्ख मन्त्रबोध्यं च पङ्कजं परिगृह्य रक्ष मां विष्णु आग्नेयां यज्ञसूकर चर्म सूर्यसतां गृह्य खड्गं चन्द्रमसं तथा नैऋत्यां मां च रक्षस्व दिव्यमूर्तीन्द्रकेसरीं वैजयन्तीं परिगृह्य त्वं श्रीवत्सं कण्ठभूषणं वायव्यां रक्ष मां देव अश्वशीर्ष नमोऽस्तु ते वैनतेयं समारुह्य अन्तरिक्षे जनार्दनं मां त्वं रक्षाजित सदा नमस्ते त्वपराजिता विशालाक्षं समारुह्य रक्ष मां त्वं रसातले अकूपार नमस्तुभ्यं महामोह नमोऽस्तु ते करशीर्षाघ्रि सर्वेषु तथाष्टबाहुपञ्जरं कृत्वा रक्षस्व मां देव नमस्ते पुरुषोत्तमम् एतदुक्तं भगवता वैष्णवं पञ्जरं महत् पुरा रक्षार्थमीशेन कात्यायन्ये द्विजोत्तमः नाशयामास सा यत्र दानवं महिषासुरं नमरं रक्तबीजं च तथान्यान् सुरकण्टकान्